अनुजानामि भिक्खवे वस्सं उत्थानं भिक्खूनं कठिनं अट्ठरितुं। पुब्बेव दाना सुमनो ददं चित्तं पसादाय। दत्त्वा अत्तमनो होति एषा यञ्ञस्स सम्पदा। श्रद्धेय भिक्षु महासंघ, अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष श्रद्धेय सद्धातिस्स महास्थविर भन्ते, अथें तुं प्राखृ पदुमधीराकं सुमेध महास्थविर भन्ते, कम्मठानाचार्य सयादो उ सुजनपिया, विनयाचार्य भद्दिय महास्थविर भन्ते, राजकीय पण्डित उपतिस्स महास्थविर भन्ते, अथें तुं कोलित महास्थविर भन्ते लगायत क्वकालिपिं आवसो भिक्षुपिं, अनागारिका संघ, अनागारिका आर्यपिं, अले थुगु मातातीर्थ स्थित करुणा विहार गन थाइल्याण्डनिसें बिज्याःम्ह, वर्षावास च्वना बिज्याःम्ह थाइ भन्ते, अले थौंया थ्व महान कठिनोत्सवया दाता जुयाच्वना बिज्याःपिं दीपिं चन्द्रशिला अनागारिका गुरुमां लगायत 105 म्ह उपासिकापिं, छम्ह निम्ह उपासकपिं, छलपोल छिकपिं सकल श्रद्धावान दाता उपासक उपासिकापिन्त सुखी, निरोगी, आयु आरोग्य कामना सहित सकस्यां छेँय् छेँय् नं स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण कामना सहित थौंया थ्व कठिनानिशंस धर्म देशना न्ह्यब्वये त्यनागु जुल। खला म्हिगःनिसें थुसिया कठिन चीवर दान न्ह्याये धुंकूगु जुल। मोहनी नखः छलपोलपिनि बल्ल बल्ल क्वचाल। कोजाग्रत पूर्णिमा कतिं पुन्हि क्वचाल। ह्याउँक ह्याउँकसिनं तिना तइपिं लँय् खनाच्वनीपिं, नलस्वां तिया तइपिं म्हिगः म्हिगःनिसें हे खने मदये धुंकल। तर आः बिहार बिहारय् कतिं पुन्हि सुरु जुइ धुंकाः आः वइगु कार्तिक 18 गते चतुर्दशी दिं तक करिब 74-75 वटा बिहार बिहारय् थुसी नेपालय् कठिनोत्सव न्ह्याइ। थ्व हे झ्वलय् थौं निन्हुया दिं खुन्हु न्हिनसिया थ्व कठिन उत्सव करुणा विहारय् न्ह्यानाच्वन। नां हे करुणा विहार। गन वयेबलय् छगू प्राकृतिक रूपं नं रमणीय थ्व थाय्। यइपुसे च्वं, न्ह्याइपुसे च्वं। छलपोल छिकपिन्सं ला जितः खनाच्वन जुइ। जिं छलपोलपिन्त खना जक च्वनागु मखु, छ्यं फुसय् ला जिं थन हुँ पहाड खनाच्वना, हिमाल खनाच्वना। थुकथं हिमाल व पहाड खने दुगु थचक्क फ्यतुनाः उपदेश न्यनेकने यानाः स्वये बहःगु अज्याःगु विहारत येँ यल ख्वपय् कम हे जक जुइ। उकिसं प्रशस्त जग्गा जमिन दुगु थ्व विहार। गन कि याउँक छकः निकः शहरय् च्वनाच्वनीपिनि दिकदाक जुइबलय् नं, स्ट्रेस बढे जुइबलय्, टेन्सन, हाइपरटेन्सन जुयाच्वनीबलय्, मानसिक तनावं मुक्त जुइया निंतिं नं गुबलें गुबलें थज्याःगु थासय् जक छिपिं थ्यनीबलय् नं तसकं तान वइबलय् ख्वाउँसे च्वंगु कोकाकोला छकः त्वनेबलय् छु जुइ? नाला कयाः नं एडभर्टाइज जुल धकाः धयादी मते। अय् ख्वाउँक छकः त्वनेबलय् झसु लने थें तुं याउँसे च्वंगु महसुस, धार्मिक रूपं, आध्यात्मिक रूपं छगू इनर पिस धकाः धाइ, गुगु अन्तस्करणया व सुखानुभूति जुइगु थ्व ख्यः, थ्व थाय्, गुकय्त करुणा विहार धकाः नां छुनातलसा गन थौंकन्हय् चन्द्रशिला गुरुमांया नेतृत्वय् 35म्ह बचा धिकःपिंनिसें कयाः ल्यासे जुइ धुंकूपिं अनागारिकापिं थन अध्ययन यानाच्वनासा थ्व ख्यःयात थुकथं चक्कंकेया निंतिं छम्ह संरक्षक वसपोल चन्द्रशिला गुरुमांया किजा जुयाच्वंम्ह मंगल भन्ते गुम्ह थौंकन्हय् ताइवानय् दु। वसपोलपिनिगु कुतलं समग्र बुद्ध शासनयात च्वन्ह्याके निंतिं सम्भवतः नेपालय् तःकू जग्गा दुगु थेरवाद विहार मध्ये छगू थ्व नं खःसा। वथें तुं बलम्बु परिसरया वसपोल भन्ते गुरुमांपिं लिसेलिसें तुं बलम्बुया हे थन सद्धातिस्स महास्थविर भन्ते नं दु, कोलित भन्ते नं दु। वसपोलपिसं नं नेतृत्व यानाच्वंगु गुगु तोखा स्थित बुद्धभूमि महाविहार नं थथे चक्कं तःधंगु थाय्। आधुनिक नेपाःया थेरवाद बुद्ध शासनया ख्यलय् ततःजिगु थाय्‌बाय् दुगु कथं थ्व विहारत मध्ये थ्व नं छगू विहार खःसा थ्व विहारया गुगु संरचनागत रूपं न्ह्यायेमाःगु कन्हय् थुकियात भविष्यय् छगू शासनिक दृष्टिकोणं न्ह्याके निंतिं चाहे मंगल भन्तेया व कुतः, चन्द्रशिला गुरुमांया व कुतः, लिसेलिसें थुकथंयागु व्यवस्थापनय् मनोज श्रेष्ठया व कुतः नं च्वथाय् बहः जू। तर च्वथाय् बहःगु ज्याखँयात निरन्तर रूपं च्वथाय् बहःगु कथं न्ह्याकातयेगु जिम्मेवारी नं वसपोलपिनिगु हे खः। थुकथं थ्व महत्त्वपूर्ण थाय्‌बाय् गन छम्ह थाइल्यान्डं बिज्याःम्ह भन्ते थुसी वर्षावास च्वना बिज्याःगु कारणं विनयानुकूल नियमानुसार वर्षावास पूवंका बिज्याःगु कारणं थौं 105म्ह श्रद्धावान दाता उपासक उपासिकापिं छलपोल छिकपिं सामूहिक रूपं न्ह्यचिलादीगुलिं थ्व कठिन उत्सव याये निंतिं ह्वःताः चूलानाच्वन। छगू मार्ग झीत प्रशस्त जुयाच्वनसा कठिन शब्दयात जक झीसं लुमंकेबलय् नं गुलिगुलिस्यां मतिइ वनी, तसकं हे थाकु, कठिन धकाः। तालव्य स मूर्धन्य वा दन्त्य थयात छ्यलेगु कथं गुगु झीसं त ठ धकाः छ्यली। गुलिस्यां दन्त्य थ नं च, गुलिस्यां थुकियात गुगु टपरी ट च्वये थें तुं थ नं च्वयेगु याः, तर आखिर कठिन धकाः च्व, कठिन धकाः च्व, थ्व तसकं थाकु धाःगुपति ल्याखं मखु। संघर्ष यानाः यायेमाःगु धकाः धाःगु मखु। कठिन धकाः धाःगु वास्तवय् स्यल्लाःगु, दुकुलाःगु, ग्यसुलाःगु, गुगु वुडन फ्रेमवर्क धकाः धाइ, स्टिफ धकाः धाइ, हार्ड धकाः धाइ अंग्रेजीं, उकथं नं छ्यलातःगु शब्द दु। गथे छगू तस्बिरयात झीसं बनावटी वा चाहिँ उकियात फ्रेमिङ यानाः तयेबलय् ठ्याक्क स्वयेबलय् व मिलय् जुइमाः, चिटिक्क मिलय् जुइमाः। च्वय् क्वय् लात धयागु खःसा थ्व मिखायात याउँसे च्वनी मखु। थ्व कठिन उत्सव नं अथे छगू हलंज्वलं चाँजो पाँजो मिलय् यानाः नियम रीत पूवंकाः यायेमाःगु गुकियात संघदानया रूपय् छगू कालदान कथं थुकियात कयातःगु दु। कालदान धकाः धाय्‌सा कि हाकनं छलपोल छिकपिनि मतिइ वनी। सुं गुम्हं मन्त जक धाइबलय् झी ला न्यनेगु चलन दु नि। छु जुयाः मन्त ले? अले हाकनं गुलिगुलिस्यां टिट फर ट्याट धाइ नि, जस्तालाई त्यस्तै, ढेँडोलाई निस्तै। जवाफ ला वइ नि झी नं। काल वया मन्त का व धाइ, याउँस्वंक जवाफ बी। छं धाये माला धकाः धाइ। तर उकथंयागु काल धाःगु मखु थन। थन काल धकाः धाःगु वास्तवय् निश्चित समयावधि दुने गुगु दान बियाः क्वचाय्के माःगु, गथे वर्षावास च्वंम्ह भन्ते दयेमाः, वर्षावास च्वंम्ह भन्ते विनयानुकूल नियमानुसार वं 3 ला यंकं वर्षावास पूवंकूगु जुइमाः। गुम्ह भन्ते वर्षावास च्वनीबलय् इमस्मिं विहारे इमं ते मासं वस्सं उपेमि, इद वस्सं उपेमि धकाः 3 ला यंकंया गुगु आराम, गुगु विहार गन च्वनेगु खः, व थाय्‌बाय् अन निश्चित रूपं 3 ला यंकं जि च्वने धकाः छगू डिटर्मिनेसन, छगू अधिष्ठान यानाः वर्षावास च्वनी, अन धर्म कर्म यानाः धर्मपूर्वक जीवन ह्वनेगु याइ। अले व 3 ला यंकंया वर्षावासय् नं पुरिमिका वस्सूपनायिका, पच्छिमिका वस्सूपनायिका धकाः धाइ। प्रथम वर्षावास च्वनेगु धकाः उखुन्हु असार पुन्हिंनिसें च्वंगु व वर्षावास। हाकनं वयां लच्छि लिपा निक्वःगु वा द्वितीय वर्षावास च्वनेगु धकाः च्वनीपिं नं दु। तर न्हापांगु वर्षावास, पुरिमिका वर्षावास सुनां पूवंकी, पूवंकूगु विहार जुइ, अन दातापिं चूलाइ, अन जक व कठिन चीवरयात थुकथं झीसं न्यायेकेगु अवसर झीत चूलाइगु खः। कठिन चीवरयागु इतिहासयात झीसं स्वयेबलय् भगवान बुद्धया इलय् बुद्धं बुद्धत्व ज्ञान प्राप्तिं ल्यू धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना लिसेलिसें तुं गुगु वसपोलं अनत्त लक्षण सूत्र देशना याना बिज्याइ, उबलय् पञ्चभद्र वर्गीयपिं लिसेलिसें तुं मेमेपिं शिष्यपिं दइ। सुरुवातयात झीसं स्वल धयागु खःसा वर्षावासयागु विधि नं प्रज्ञप्त जूगु खनी मखु। कठिन चीवर दानयागु व विधि व्यवहार जूगु नं खनी मखु। छाय्‌कि भगवान बुद्धं गुलि नं नीति नियम विनय धर्मयात वसपोलं देशना याना बिज्याइ, व समय सापेक्षित रूपं समय नं यदि मागयात धइगु खःसा, चाहे शिष्य भिक्षुपिसं माग याइ, चाहे दाता उपासक उपासिकापिसं माग याइ, चाहे उबलय् तथागत शास्ताया गुपिं राजा महाराजा जुयाच्वंपिं बिम्बिसार, कौशल नरेश थें ज्याःपिनिगु अनुरोध बिन्तियात शिरोपर शिरोधार्य यासें वसपोलं का अय्‌सा झी नं थुकथं थुकथं नीति नियम प्रज्ञप्त यानाः व नियमपूर्वक न्ह्यायेगु धकाः वसपोलं नियमत दय्‌का बिज्याइगु मध्ये छगू नियम धकाः धइगु थ्व वर्षातया इलय् गुगु वर्षावास धकाः थौंकन्हय् धइच्वना, थुकियात अंग्रेजीकरण याइपिसं रेनी रिट्रिट धकाः धाल। यंक 3 ला यंकं छथाय् च्वनेगु व अवस्था सुरुवातय् मरु। द्यामं द्यामं भिक्षुपिं उखें थुखें जुयाच्वनी, तर वर्षातया इलय् नं भन्तेपिं उखेला थुखेला इगः मिगः कंक जुयाच्वन। तर मेमेपिं धर्मयापिं गथे तीर्थंकर, जैन तीर्थंकरपिं इमि पज्जुसन धकाः वर्षातया इलय् छथाय् सुंक च्वनाः धर्मया अभ्यास यायेगु। बारा तये थें तुं छथाय् तुं च्वनाः उकथं धर्मया अभ्यास याइपिं आः नं झीसं खनाच्वनागु दु। गुलिं धर्मया अभ्यास यायेगु धकाः लामाजुपिं खाम च्वनेगु धकाः धाइ। वा थ्व अभ्यास थन झीसं वर्षावासया अभ्यास वास्तवय् छगू इलय् पज्जुसन धकाः दुगु नियमयात वैकल्पिक रूपं तथागत शास्तां थः शिष्यपिनि दथुइ नं अनुजानामि भिक्खवे वस्सं उपगन्तुं। होला। वस्साने वस्सं उपगन्तुन्ति धकाः कि आः वर्षातया इलय् झीपिं नं भिक्षुपिं सहित वर्षावास च्वनेगु धकाः धासेंलि छगू हे थासय् धर्म अभ्यास यानाः च्वनेगु गुगु नियम खः, उकियात वर्षावास च्वनेगु धकाः धाल। गुलिगुलिसिनं आः नं न्यनेकने याइ, वर्षावास च्वनीपिं भन्तेपिं उखे जुयाच्वन, थुखे जुयाच्वन धकाः। तर वर्षावास च्वनेगु धकाः धायेसाथं गुलिगुलिस्यां मनय् आः नं दु। बारा तइम्ह 12 न्हु तक पिहां मवं थें तुं बिहारं पिहां मवंसे च्वनेमाःगु मखु ला धकाः धाइ। तर उकथंयागु छाम च्वनेगु थें तुं गनं प्यापिं मौसे च्वनेगु धाःगु नं मखु थ्व वर्षावास। वास्तवय् स्वलायंकं छथाय् च्वनाः व धर्मया अभ्यास, स्वयं थःगु धर्म वृद्धि समृद्धि जूगु अभ्यास मखु, स्वयं सम्बद्ध दाता उपासक उपासिकापिनिगु निंतिं नं धर्म अभिवृद्धियागु अभ्यास यायेगु थ्व वर्षातया ई खः। थुकथं स्वलायंकं छथाय् च्वने धुंकूपिं भन्तेपिनि उखुन्हु कतिंपुन्हि खुन्हु वा थुसी कतिंपुन्हि छन्ह्यः लाः वःगु दु, पवारणा धकाः याइ। पवारणा धकाः धइगु दच्छिया छकः भन्तेपिनि वार्षिक शुद्धिकरण यायेगु कथं। संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुतेन वा परिशंकाय वा वदन्तु मां आयुष्मन्तं अनुकम्पां उपादाय धकाः थुकथं ब्वनेगु दु का। खला भन्तेपिनि नियम अनुसारं आः नं गुलिखय् थासय् गन भन्तेपिनिगु गुगु नीति नियम अनुसारं विनय कर्म यायेगु व निश्चित थाय् गुकेइत सीमागृह धकाः धाइ। व सीमागृहलय् च्वनाः पाक्षिक रूपं शुद्धिकरणया ज्याखँ वा अन भन्तेपिनि आमाइ खुन्हु, पुन्हि खुन्हु व शुद्धिकरणया ज्याखँ जुइगु खःसा पवारणा जुइबलय् दिट्ठेन मिखां खंगु, सुतेन न्हाय्पनं ताःगु, परिशंकित व थें तुं मनय् शंका उपशंका जूगु कथंयागु व शंका निवारण हेतु शुद्धिकरणयागु अभ्यास यायेगु गुकेइत थौंया भाषां धायेगु खःसा झीसं छगू क्षमा याचना यायेगु कथं, आत्मालोचना यायेगु कथंयागु व ज्याखँ अन जुइ। अले वयां ल्यू तिनि कठिन चीवर दानयागु व्यवस्थापन जुइगु खः। आः कठिन चीवर धाय्‌साथं छलपोल छिकपिं अप्वःसिनं न्यनेकने याना वइच्वंगु व बाखंयात जक थन च्वास्सा जक छ्वयेगु खःसां नं, हानं बाखं च्वास्सा मछ्वःसां नं बाखं हे मकं धाइपिं उपासक उपासिकापिं थन जिं यक्वं खनाच्वना। तर कनेबलय् जिमित नं अथे थ्याक्क मास्क स्वयेमाः, रिडिङ यायेमाः, गन छु कनेगुसा उत्तम जुइ थें। गनं गनं बाखं कनाच्वनेमाः, छखँ जक कंसां नं गाः। हला, थन थथे दु, अन अथे दु धकाः थीथी कथंयागु रिफरेन्स, हला, वा व हरेक खँ जक कनाः नं गाः, गनं गनं हाकनं ध्वंच्वलय् बाखं कनेमाः व थाय् नं दइ। तर अय् धकाः जिं थौं ध्वंच्वलय् बाखं कनेत्यनागु मखु। कठिन चीवर लिसे स्वापू दुगु व बाखं लिसे लिसें थ्व कठिन चीवर दान धाय्‌साथं त्याग चेतनायागु बाखं थन कनेमाः। अय्‌जुयाः थ्व कठिन चीवर वास्तवय् भन्तेपिसं आः पुनाच्वंगु चीवर थ्व नं चीवर हे खः। गुलिस्यां कठिनबलय् प्राप्त जूगु चीवर नं आः तक नं पुनाच्वना जुइ, व थःगु थासय् दु। तर कठिन चीवर थुकथं जुइमाः कि पुलांगु झीसं पालि साहित्य अध्ययन यायेबलय् स्वांया गाः थें धकाः उकथंयागु परिकल्पना यानातःगु दु। गुबलय् तथागत शास्तायागु शासनय् 30 भद्रवर्गीयपिं खनेदत। 30 भद्रवर्गीयपिं उपिं राजकुमारपिं राजकीय शैली ठाँटबाँटं जीवन हनाच्वंपिं कोसल नरेशया सन्तानत। राजकुमार धाय्‌साथं इमिगु जीवनशैली गय् जुइ, आः नं झीसं अनुमान याये फु। आः नं झीपिं पुलांपिं राजकुमारपिनिगु ठाँटबाँट झीसं आः नं खनाच्वनागु दु। मोटरसाइकल जक ब्वाकूसां मनूया म्हय् म्हय् द्यःने ब्वाकीपिं, गाडीया ब्वाकूसां मनूया म्हय् द्यःने द्यःने ब्वाकीपिं, सुनां ज्वं वंसां नं अझ नं उइत हे न्यतलय् मुइकीपिं, अज्याःपिं राजकुमार ला आः नं खनाच्वनागु दु नि झीसं। तर धात्थें राजकुमार जुयाच्वंसा अझ छु याइ, छु मयाइ धाये फु ला? तर व राजकुमारपिं राजकीय कथं जीवन हनाच्वंपिं आखिर रमझम यायेगुलिं नं कम जुइ मखु। रमझम याइपिं, रमझम याः वनेगु झ्वलय् इपिं थःथः जोडी जोडी, कपल कपल, 29म्हेसिया पासापिं थःथः गर्लफ्रेन्ड धायेमाल। अले छम्ह धाःसा याकःति जुल, एकलव्य जुल का। एकलव्य जूम्हेसिया आः वनेबलय् थौंकन्हय् सोसियलाइजेसन धकाः धाइ नि। भ्वय् जक वंसां त्वनीपिं त्वनीपिं छथाय् लाःसा ला चलेगा जिल का, खँ नं मिलय् जुइ, फुक्कं मिलय् जुइ। छम्ह मत्वनीम्ह लाय्‌सातकिं छु जुइ, मिलय् जुइ ला? छ उखे हुँ धकाः चीकी कि मखुसा थः हे चिला वने माल नि। तर वं नं छु यात, आः मिलय् जुइमाःगु कारणं ध्यबां हे सम्झौता याना जूसां नं छम्ह मय्‌जु ध्वदुकल। लिसें तुं इपिं चाःहिउ वन, वनभोज वन, पिकनिक वन धायेमाल का। पिकनिक वनेगु आः थें तुं झीपिं थथे शान्त दान्त जुयाः बाखं न्यनेत वनी मखु पिकनिक। पिकनिक वनेगु धकाः धइगु मिखा तिसिनाः सासः दुहां वन, पिहां वन धकाः पिकनिक वनी मखु। वनी ला? कि छिकपिं वना? पिकनिक वनेगु धइगु ला अन स्पिकर डाङ डाङ हाय्‌काः उकिया तालय् तिं तिं धयाः प्याखं हुलेगु नि। अझ टिकटक दय्‌केगु ला पिकनिक वने म्वाः। गनं थासय् हुलय् जुइमा घ्वातु घ्वानाः टिकटक दय्‌कः वइपिं ला थौंकन्हय् गुलि नापलाइ, गुलि नापलाइ का। हला। च्वँच्वं च्वँच्वं हालाच्वं थें च्वनी, बिचरात टिकटक दय्‌काच्वंगु व अवस्था दइ। व पिकनिक वनेगु उ इलय् व जमानाय् इपिं पिकनिक वंगु नं वास्तवय् रमय् जुइत खः, न्ह्यइपुकेत खः। न्ह्यइपुकः वनीबलय् अन म्ये जक हालाः न्ह्यइपुइ धकाः ला, प्याखं जक ल्हुयाः न्ह्यइपुइ धकाः ला, अन ला सिसि सिसि ल्वाके मानि का, मला चियर्स याये मानि का, अले जक न्ह्यइपुकीपिं दु नि। अय्‌यानाः न्ह्यइपुकीबलय् भतिचा छगू डोज वन, निगू डोज वन, छगू मात्रा वन, निगू मात्रा वन, व ला गुलि गुलि क्वहां वन, उलि उलि मगाः धाइपिं दु नि। का ला न्हापा न्हापा भ्वय्‌या सिजन वइबलय् लँय् लँय् गःतां गःतां ज्वना हयेमाःपिं नं दु नि। आः थौंकन्हय् अज्याःगु भतिचा कम थें च्वं का। हला। आः भतिचा सोसियलाइज जुयावल धायेमाल का। बरु थन मखु, बरु छन्त छेँय् त्वंके नु धकाः ब्वना हइगु जुयाः ज्ञानी जूगु खः ला मस्यू। मखु ला? मखुसा ला, हे, छं नाप वने मखु, बेइज्जत जुइ धकाः ग्यानाच्वनेमाःगु व अवस्था ला दु नि। आः थन व राजकुमारपिं नं त्वन त्वन। तर व राजकुमारपिनिगु ठाँटबाँट, इमिसं पुनेगु वसः, इमिसं तीगु व तिसा चानचुनेगु जुइ मखु। तसकं मुंवंगु मुंवंगु व तिसा वसः पुना वःपिं राजकुमारपिं स्वस्वं वगु ध्यबां छगू टाइमयात ख्याल याना हःम्ह व मय्‌जुं छु मनय् तइच्वन, आश्चर्य, देखा जायेगा धाइ नि। थुपिं न्ह्यः ला वय्‌की, अले जिं यायेगु स्यू का धकाः व नं ध्यान यात। ध्यान मिखा तिसिनाः झीसं ध्यान याये थें मखु, बगुला भगतया ध्यान यात का वं। न्या वइ लाय् धकाः घन्टौं पियाच्वने माःनि, म्वाःल वइनं। वइनं अथे हे का, गुबलय् थ्व राजकुमारपिं न्ह्यः वय्‌की, फुं फुं न्ह्यः वय्‌की, चातु वइ। अले थुमिके दुगु तिसा वसः फुक्कं प्वःचिनाः, अले जि कुइचा भाग जुइक बिस्युं वने, बिस्युं वने धकाः व मनय् तइच्वंम्ह व राजकुमार, व राजकुमारपिनिगु वसःयात कयाः आखिर धात्थें गुबलय् इपिं न्ह्यः वःपिं जुइ, अन हे ग्वग्व तुली, अले वं कायेमाःगु, त्वकेमाःगु, ज्वनेमाःगु फुक्कं ज्वना जिनां प्वःचिनाः कुइचा भाग जुइक बिस्युं वन, कुलेलम ठोकिन का। नेपालीं धाःसा, हला। अन वं थन वं जुइक पप्पुइक भुतमाल चेत जू थें व नं चेत जुयाः वन, बिस्युं वन। तर गुबलय् व त्वनातःपिं सिंसिं धाय्‌क त्वंपिं, न्ह्याबलें सिंसिं धाइच्वनी ला? व नं ला बिस्तार बिस्तारं बहनी टिल्ल यानाः त्वंम्ह मनू कनिष्ठय् जुइबलय् ला हाकनं ह्याङओभर जूसां नं, हला, बिस्तार बिस्तारं ग्व ज्यू ध्यबा ग्व गन दु धाइपिं मदु ला? तर सुरय् जुल कि छु जुइ, छेँ नं म्वाः, बुँ नं म्वाः, व नं म्वाः, थ्व नं म्वाः, अझ छ न्ह्यःने दुसा छ हे म्वाः धाइपिं नं दइपिं का, सुं हे म्वाः धाइ का, हला। तर गुबलय् होस वल नि, अले थःगु वसः, तिसा वसः थिके थिके मुंपति माल, माल। उइत नं माल, थुइत नं माल, वं उइत स्वइ, वं उइत स्वइ, उइके व मरु, थुइके व मरु, जुजुं जुजुं ला आखिर इपिं फुक्कं मुना वःपिं मध्ये छम्ह मरु। सु मरु ले सा? ध्यबां सम्झौता याना हःम्ह व मय्‌जु मरु, पक्कां थ्वं यंकल, अले ला ब्वाँय् माल। गथे व मय्‌जु बिस्युं वन, उइ ल्यूल्यू इपिं नं ला ब्वाँय् वने माल नि आः। मखु ला धयागु खःसा थःपिनिगु व मुंवंगु सम्पत्ति व ला दइ मखुत। अय्‌जुयाः गुगु थन थःगु तंगु व तिसा वसःयात कायेया निंतिं मां वंपिं उपिं राजकुमारपिं थुलि इपिं तसकं हे मर्माहत जुयाः, हला, वया थ्वया तसकं छुया छुया जुइक इपिं ब्वाँय् वंपिं इमित अन ध्यबा वसः फ्वः व मय्‌जु ध्वदुके मफुत। छम्ह शान्त दान्तम्ह थःगु धर्मचर्या कथं सिमा क्वय् च्वनाः ध्यान साधना थःगु बुद्धचर्या कथं अभ्यास यानाच्वंम्ह वसपोल तथागत शास्ता नापलाइ। अले इमिसं तिजक न्यनी, थन छम्ह मय्जु तिसा वसः प्वःचिनाः क्विचा भाग जुइक बिस्युंवंम्ह छलपोलं खं ला? खं ला धकाः न्यनीबलय् तथागत शास्तां तं किं मञ्ञथ ओ कुमार, कतमं नु खो तुम्हाकं वरं धकाः तथागत शास्तां हे राजकुमारपिं, बिस्युंने धुंकूम्ह व मय्जु, पफुक्क वने धुंकूम्ह, भुतुमाली चय्त जुइ थें तुं गन जुइ गन जुइ, उइ ल्यूल्यू वनेगु व उचित खः ला कि? थःत थःम्हं मालेगु भिं, तने धुंकूम्ह, बिस्युंने धुंकूम्हसित माः वनेगु भिं ला कि? छिमिसं थःत थःम्हं मालेगु भिं धकाः गुगु तथागत शास्तां व न्ह्यसः इमित प्रतिप्रश्न कथं न्यनीगु इलय् बल्ल इपिं झसंग वनी। आना न्ह्यः वइबलय् झीत सुनां तंक खँ छ्यात कि छु जुइ? झसंग वनी नि। व राजकुमारपिन्त उकथंगु प्रश्न, प्रतिप्रश्न सुनानं गुबलें नं उकथं याःगु मरु। उखे स्व, थुखे स्व, थःगु ख्वाः थःम्हं स्व धाइ। उकथंगु प्रश्न वास्तवय् राजकुमारपिन्त व तिंशभद्रवर्गीयपिन्त तथागत शास्तां गुगु अनमतज्ञ संसारयागु विषयत कयाः, थ्व संसार गुगु अथाह खः। गुगु समुद्रय् च्वंगु व लःयात झीसं थुलि दु, उलि दु धकाः पं अन चाहिँ क्वफानाः स्वलेगु खःसा व गबलय् जाः धकाः गय् यानाः सीकेगु? धाये फइ मखु। थुकथं झीगु जीवन नं गन गन थ्यन, छु जुयाः हाकनं न्ह्याइ, थ्व सुनानं धाये फुगु अवस्था मरु, थुकियात थुइकी। थुकथं थुइका वंपिं व राजकुमारपिं गुबलय् अगःचा मालाः देगःचा लू थें तथागत शास्तायात ध्वदुइ धुंकाः इमिगु हृदय परिवर्तन जुइ। अले इपिं सकसिनं शिष्यत्व ग्रहण याइ। बस उपिं हे शिष्यपिनिगु जीवन कहानी लिसे स्वापू दुगु थ्व कठिन परम्परा सुरुवात खः। गुपिं शिष्यपिसं छकः तथागत शास्तायात नापलाये धकाः वसपोल तथागतयात तापाकंनिसें नापलाः वइ। साकेत धकाः धइगु नगरय् थ्यनीबलय् वर्षावास थ्यंमथ्यंगु ई थ्यन। यदि लँय् दथुइ लात दइगु खःसा वर्षावास स्यनी। अय्‌जुयाः वर्षावास धुंकाः जक तथागत शास्तायात नापलाये धकाः इमिसं व संकल्प यानाः साकेतय् च्वंपिं लिपा वर्षावास दुनेवं तथागत शास्तायात नापलाः वनीगु व इलय् तथागतं थः शिष्यपिनि दथुइ गुगु फासुकं अत्थि नत्थि, हला, गुगु सुख दुःखयागु खँ ल्हाना बिज्यानां थः शिष्यपिनि विषयत कयाः अन खँल्हाबल्हा जुइगु इलय् उपिं शिष्यपिं वां दाय्‌काः वःगु, वां दायाः इमिसं पुनातःगु चीवर वस्त्र हुलिं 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 गुइ धुंकूगु व अवस्थायात खनाः थः शिष्यपिनि प्रति छगू कथं स्नेह, तथागतं थः शिष्यपिन्त छगू सुविधा प्राप्त जुइगु कथं अले वसपोलं अनुजानामि भिक्खवे वस्सं उत्थानं, गु चाहिँ भिक्खूनं कठिनं अट्ठ ऋतुं धकाः वर्षावास च्वंपिं उपिं भिक्षुपिं, यद्यपि गुपिं भिक्षुपिसं त्रिचीवरयात अधिष्ठान यानाच्वंगु खः, अले हाकनं थ्व गुगु कठिन चीवर प्राप्तिं ल्यू उकियात नं सुविधा कथं उपभोग याये ज्यू धकाः वसपोलं नियम दय्‌के धुसेंलि थेरवाद बुद्ध शासनय् तथागत शास्तां गुगु महावग्ग पालि साहित्य अन्तर्गत झीसं धायेगु खःसा कठिन चीवर दान थुकथं न्ह्याःगु खनी। व हे कठिन परम्परा समयानुसार समय अन्तराल कथं आः न्हूधाः न्हूधाः जुयाः नं न्ह्यानाच्वंगु दु। विशेषं झीथाय् नेपालय् कठिन चीवर दान जुइबलय् थौंकन्हय् ला झीसं गथे थन 105 म्ह दातापिं मिलय् जुयाः सामूहिक रूपं कठिन दान जुयाच्वन। खला समय परिस्थिति थथे खः, याकःचा छगू हे परिवारं यायेबलय् छगू आर्थिक व्ययभार नं अप्वः जुइ, अःपु मजू। अय्‌जुयाः थौंकन्हय् सामूहिक रूपं कठिन दान बीगु गुगु चलन झीथाय् नेपालय् चले जुल।